रे काहे रे हैं काहे ऐसे अपने अरे छोड़िए देती जहाँ से आई बड़ी तो चल जाती रे यहाँ से मुंह मरा बकाल बड़ी करके हाय लेके दूसरा के लड़का फेंका मुंह दी दूसरा के लड़का फेंका लेके आल बड़ी घर मत करे खाती हैं छिछुनर कहीं की लसर त घर को पिघल ले बाड़ू निमन तू त इहे कहले रहतू कि हमर लइका मिलल तोरा के पटना खातिर अरे हमर लइका तो के मिलल ले तू करे खातिर फंसा के भौजी हमर लइका के जिंदगी बर्बाद कर दिया तू मम्मी जी इधर सरा के नहीं के मम्मी जी अरे कोई बात कैसे हम कह दे कि दूसरा के नहीं खे छछुन्नर कहीं की ई दो गलवा लेके आइल बिना हेरा मास का मेहरारू धक्का गर्दन हेरा दब दे की मर्जी भी जानत रही बता दी गाँव हूँ भाभी लोग के कि आइल भी एगो पतो ही कहत रही जब बिया हो छोटका बाबू के तो खूब अच्छा से हमने के होइसन ऐसा साड़ी किनल जी हो कल जी हो कल जी बता दे कि का धधाई मल कुल तो हम लोग के में चल गई। हेलो हाँ गोड़ा तन भाभी हाँ कुल ठीक है बाटे अपने बतावा अरे हमारो कुल ठीक बाटे हो का हम अपन समाचार बताई हमार समाचार सुने लायक नहीं के सुन बुझे तो कपारे हाथ धले बुझा का भइल बाटे होखे के बहुत कुछ भइल बा सोचा तो बहुत कुछ बा ना सोचा तो कुछ हो नहीं के अरे ना हो अंकिता बा बियाह क के लेके आइल बाटे हमारा ले हमके कुछ जानकारी है ना नतिया ई बाहर कमाए गए रहे कि बियाह शादी करे गए रहे हम ना जानले रहनी कि अंकिता ऐसे कह दे हम तो सोच रहे कि चलो एक में खूब बढ़िया ऑर्केस्ट्रा कल जाई धूमधाम से बियाह शादी हो के जे भी छूटल बा हित ना सबके बोला में तू करब तो मैल हमार तो सपना पर पानी फिर गई मैं सपना सोचल हमार कुल एथू हो गई हो अरे तब का करबू जांग पर लइका हक देवला तो लोग जांग थोड़े ना काट के फेंक देवेला का करी मरबे करी आई तू कर तो लोग मजे न ले हाँ उहे करम बहु भोज देव अब का करम ठीक है बा बोला आई सबके ठीक बा बहु भोज देम टेंशन मत लो अरे वो तो छोड़ो ओकर लइका होके के बाटे जान लू 2-3 महीना के पेटे में लेके आइल बिया अब का जाने भाभी का जाने कौनी जात कही हो कौनी जात के ना हमारे लड़का के हो कि दूसरा के हो के जनताटे हाँ ये नतिया में ना गलती बाटे न तो अंकिता तो सुगो लड़का में लड़का गिनत रहे कि बताओ इतना पढ़ लिखी के तो गलवा जाके ये उल्टा सीधा काम कैलस हो हाँ केहू ओकरा के ना कहे कि अंकिता ऐसा लड़का हो ये कहाला कि जे ना बोलेला वह बैल खोलेला का कुले करा में ना गलती बाटे हाँ अब तो छीना रहे आइल बड़ी भाग परा के पेटे में लेके लिखल थोड़े ना कि अंकिता के लड़का होखे के बाटे के ओरिले मुंह मरवले होई ई पहले नंबर तो काहे केवन जाति बिरादर ये कौन जाति बिरादर ना ये बतावो हम तो 4 वर्ष से घुनवन नियर पिसातनी काहे ना दुख वाली बात नहीं खे हम देखो इज्जत से रहल बनी इज्जत से रहल चाहे नहीं जानलू तो ठीक बा गलती कर पढ़ौनी लिखौनी केने काम के हम सोचनी कि चलो खूब बढ़िया से पढ़त लिखत बाटे वैसा ना बुझात रहे चलो भाई पढ़ लिख ले कुछ अपन एथू हो जाए अपने पैर पर खड़ा हो जाए तो बढ़िया से बियाह शादी हो अपन ठीक बा भाभी गोड़ लागत नहीं रख हाँ हाँ फोन करम जैसा हो वैसा ठीक बा हमार तो इतना खीस बरता ना कि मन करता कोई दिन नतिए का कि लेके निकल जाए घर में से हैं का करी हम हो एकदम हमारे न सही कहते ना मुँहले बनता ना जियले बनता टे हैं जितना निमन रहना नाती का बेटा होता ना एकदम साने बताओ कुल तो छोड़ो कर बाप सुनी हम तक का कही हम हैं ये नतिया खाती के मर जर के करो तरन बाहर में काम उनकर कमाई के उम्र बाटे
एक इतने कमाता ना कि चलो भाई एगो के बियाह शादी कर देनी अपन पढ़ लिख के कुछ लायक हो जाए तो बियाह शादी होई जेने जातनी उन्हें कहते से कि आई बड़ी अंकित तो भाभी मुंह देखावा का मुंह देखाई हो ना एक दिन ना दुए दिन लेकर ढिड़ा पेटा आई बड़ी सब तक जाने क्यों अपनी भातारे को हैं का उ सोचिए से का कहिए से हो कि एथु वाली भइल बिया मुंह देखावे वाला काम कर लेबे सब के मुंह देखाई हैं हमार त इज्जत एकदम से नहीं ले भीतर भरस मुंह ठकोर तक धो पेटे में मोड़ दे के मर जस सब तू हो मर जसा लेके आइल बड़ी वो मर जा चल दिन तो कह दिन छीनर के कि जहां से लेके आइल बड़ी तोहे लेके जो भागे जा मेरे लड़का का बदनाम क के रखले बड़ी ये न दो गालवा बाटे ओइसन हे भगवान काहे के हम शादी क के आ गए हम फंस चुकल बानी हमार पेट में पड़ रहा बच्चा बाटे ऊपर से लव मैरिज शादी क के ही घर में तैयार बनी लेकिन हमरा एक दिन भी खुशी से ही घर में नहीं की रहत हर वक्त हर पल मम्मी जी दीदी जी हमके ताना मारा तारी जे कि काम हम ना कर हई कर पेट में लड़का लेके आयल बिया गांव घर में मुंह दिखाए लेके नहीं की हम का करी हम वहाँ के माना कर रही कि अरे वो दूसरा लड़की देख ली अब कोई ताना मारा था अरे ये लोग का जानस जा हम वहाँ के हमेशा मना करत रहे कि शादी से पहले गलत काम हमरा से मत करे वीडियो कॉल देखस मिलावे हमेशा हमके मिले के बोलावस हम का करी लेकिन कतनो मना कैला पे मरद जात को वो मनबे ना करियस आज हम भोगतारी ना आज गाँव ये हम पेट में पल रहा बच्चा इसे ना लेके आई रहती तो कितना हमरा के मान जान हो कितना हमरा के सब कोई मानी तो लेकिन जब से सब कोई जानता कि हम पहले से ही प्रेग्नेंट बनी तो सब कोई हमसे ताना मारत रहते सब कोई दूरे भागता हमरा से अब कैसे समझाई हम सब कोई के कि दूसरा कोई के खानदान के लिए बारिश नहीं के रोबरी बैठे का करी हम का करी भगवान हमके कुछ समझ में नहीं किया तुम क्या करी हाँ समझ में कहाँ से आई जब बाप मातारी को पगड़ी गिरा के नीचे आ गई तो अब समझ में एजरो बताड़ू तो हर नौकर के हु कि बना बना के दे तो एक थरिया खा के ढकेल के चल देबू काहे दीदी ऐसे बोलत रहता नीजा आखिर हमें गलती क्या बैठे आखिर दूसरा के थोड़े एकर पाप लेके हमारी देवर के फंसा ली हलस अपनी प्यार में लिया के घर में बर ऐसे मत कह दीजिए जी ये दूसरा के नहीं के इरा और देवरे जी का हम वहाँ के कहत रही कि शादी से पहले गलत काम मत कर लेकिन वहाँ के ना बात मनाने हम झूठ नहीं की बोलत जाके खाना वाना बना दिए ठीक ना दिमाग मत खराब कर हमारा मम्मी जी बनी जाके तेल लगा दिए एकदम से लाज शर्म घोर के पी गई बिया तनको लाज शर्म नहीं खे के अपन अरे कम से कम हमारे देवरा के बारे में अपनी बाप मातारी के बारे में सोचले रहती अब उन्हीं के ऊपर का भी तो धोइरे डाइनिया एकदम डाइन बिया जहां जाई तो हम घर उजार दे अब बैठ के गुल का चुआ होतड़ी अब तो हम गलती कैले बनी तो सच तो भोग भी करब ना हां तो भोग तू ना भोगबू तो के भोगी आ तो और नौकर है जके नहीं खे ठीक ना कि तो एक थरी बना के दे त खा के आ गोड़ फसा के सूत रहबू ठीक ना हम वही काम करम दीदी जी जो जल्दी जा रोहन का ले बंद कर ठीक ना दिन रात काम करे घर में लगौले रहती है डाइन कहीं की जल्दी से खाना बना के आओ छछुन्ना अभी तो कह के गनी हम तो सुनो पता ना कौन जात बिरादर का आइल बड़ी है घर में सबके बदलाम करतड़ी तनको लाई शर्म के होइए नहीं कौन जात है रे तू छछुन्ना कहीं की तनको समझ में होते नहीं थोड़ी बच्चे दीदी मुंह दे आइल बड़ी जब बुलबुल दूसरा के तो नहीं खेला आखिर ये खानदान के ना बारिश बैठे पता ना कौन का पाप लेके आई भी हमारे घर में और कहती है कि यही घर का बारिश हवे पता ना का हुए दीदी जब झूठ नहीं की बोलत ई मुहे के पहले हमरा से मिला जुलत रही त हां कौन और का होई झूठ मूठ का जोड़ देले बाड़ी की ई हमारे देवरे का हुए ना दीदी जी इतना एग्जाम हमरा पे मत लगाई न जात बिरादर का पता बाटे न घर दुआर का पता भाई पता न कौन जात कहिए हे भगवान जी अभी रोवल भर जाके खाना बनावा जल्दी ठीक ना यही बार मार लतावा से खूना फेंक देबू अब बैठ के बुलका चुआओ तड़ू हम क्या करी देखो मन करता हम मर जाए कि क्या करी आखिर हम इतना बड़ क्या गलती कर देली बानी कहीं दूसरा से तो नहीं की ने कहले उहे से न गलती कहले बानी और वहां से शादी भी तो कर लेले बानी
फिर काहे रे कि इ लोग हमार बात सुनत, काहे नहीं की जमानत। घर में जब से आई तब से दिन रात रौले बिहार होता। काहे रोतर हो? ए जी सुनो ने काहे रोतर हो? ए करे जाए का हो गइलो? हम का काहे रोतर हो? बोला ना ए जी का हो गइल? हमर पेट में जोन बच्चे में इथे रौरे ना हटे। हां वो तो हम हरे दूसरा की ना हटे। अरे बस हम ये माया कहत दूसरा के हो। पहली बात हमर सुनी, रोवा से हम हमेशा कहत रहे कि हमसे दूर रही, जोन गलती हुई शादी के बाद हुई, लेकिन रोवा जोश में होश खो गई नहीं। लेकिन के कहत तारा कि दूसरा का लड़का हो? अरे मम्मी जी दीदी जी जब से हम घर में आइल बाजी तब से हमके ताना मारत रहते जे कि कौन जात खानदान के ये कगन केमना के उन लोग के इतना नहीं बुझा कि हम ता से बियाह क के लियाल बनी त के बढ़िया से देखो सब। तेरा अपन में वो इतना हमार मेहरारू के सजाई कइले बाड़ी जा खीस बड़ी तो हमार आज भी बंटवारा कदम घर ना पर। जी ऐसे मत कही, हमने की चाहत की हमरा वजह से अब एगो बेटा अपन माई से भी घर तो जा। हमार मेहरारू के तकलीफ दी तो हम का करम? हां ए जी हम जैसे रहो हम सालम, हमके हमार चिंता मत कर, बस हमके हमारे बच्चे की चिंता और कुछ नहीं। और वो समझा दी ना कह दी कि हमारे बच्चा बाटी दूसरा के ना हटे। देखो हम जात नहीं आवे माई के समझावे, लेकिन ना समझी तो देखा हमरा से बुरा केहू ना होखी। एबरा देखो घर के बंटवारा हो ही जाई। ज्यादा बोला मत, बस मम्मी से जी से थोड़ा सा बोलो कहाँ से गिरा हुआ बेटा है। चलो ठीक बा हम जा तनी आ सुना तनी मम्मी बोले चाहे दीदी भाभी बोलस तो तनी काम हम क दियल कर ठीक बने। ऐसा हो सकेला जी कि हम काम ना करब। हाँ। बस तनी तकलीफ होला आई दोहरा दे बाजे। हाँ वो समझा तनी तनी तकलीफ होई, लेकिन ओही में तनी तनी काम में हाथ तनी बटावल कर ठीक बने। हम जा तनी माई छोड़ी ना जी, आज न वहाँ के वहाँ सब हमरा से नाराज बन जा। काल गुने हम लाल के उन लोग हमें हाथ में लेके खुद मालिश कर मम्मी जी खिलाई। तो अब हम जा तनी मम्मी के तनी समझाई दही का कह से। ठीक भाई। हे भगवान हमने की चाहत कि हमरा वजह से ये खुशी भर परिवार में कुछ उतार चढ़ाव हो, हम साधन के सब कोई मिल के रहो, काम हम करते रहो। बाप रे बाप, गर्मी इतना गर्मी होता ना कि मन उजा जाता है। ऐसे कहनी हो कि जो बैठक फूला बाटे तनी हवाला अरे तनी माई से बात करनी, ढेर दिन हो गइल बा बात कइले। हेलो गोड़ तनी माई? हाँ वो ठीक बनी, अपन बताओ जो समाचार। हो यही घर में बानी, गर्मी होता हो हमारे हवा नहीं खेलागत। हाँ सुनलू है का, आया के देख ल मारे बुढ़िया बहुत सतरा ली हवी कि हमारा अंकिता 10 गो लइकन में लइकन न बाटे। अरे जे अगर अला तनी डगरा जला हो गिर जला ठीक ना हो। ले आइल सुन न बतिया, लेके आइल बाटे ऐसा में हरारू न कि वही जैसे एगो लेके आइल बिया पेटे में 5-6 महीना का। अरे वो पता ना न जात बिरादर का पता बा ना गांव का नाम का पता बाटे, कुछ एकदम पते नहीं खे। पता ना कहाँ से भगा के ओनिए से ले बा कमाए गइल ह। अरे अब गांव में मुंह देखावे लक नहीं खे रही गईली। अब बुढ़िया हमारे बहुत इतरात रही ना कि हमारे लइका लेखा लइका के होका बाना स ल लइका तोहार बता देलस तो कि कैसन हम बानी ठीक ना। आ दिन रात खाली रोवतिया गावतिया एकदम से ने, आ काम धंधा तो होते नहीं खे। पता ना कैसन एकदम लकड़ी लेखा लेके आइल बना कि जहे चलती है तोहे ढगरा के गिर जाती है। अरे हम खेलाइबो कर लइका दादा, हमसे ना होई, हमार लइका खुदे बाना से हम काहे को कर लइका छुए जाए, हमारी बस का बाटे। हमार बस तो चले तो हम ओके 2 दिन में घर से बाहर खेद दें, लेकिन बस एगो अपनी सास से अपनी देवर से हम परेशान बानी। ए घर में मुँह झौसी के हम रह दे, हमारी बस का नहीं खे। ऐसा छछुन्नर लेखा आइल बिया कि तनको मुंह सोझे नहीं खे रहते ओकर। आही हो भगवान जी। आ चलो ठीक बा, केहू पूछो मुंह पिटा वो से हमसे का मतलब बाटे। हाँ गांव बरकत आदमी आया के थूकत आवे कि का रे नैहरे का लेके आइल बिया का, आ 2-4 महीने में हो जी तो खेल। अब बुढ़ियों का मुँह लजा गइल बा, अब उ हमारी मुँह पर बतिया का
अब उनकर बतियाए भर के हिम्मत बा हमसे। अच्छा चल ठीक बटे कौनो बात ना। हाँ रख तनी। तू का जाना तड़ी अभी हमके हम बहुत बढ़िया हैं या बहुत खराबो हैं। एके दिन ऐसा मारब ना कि खूने फेंक के मर जेबू। घर में तोहर हम रहल दुश्वार कर देब। अभी हमके जनतो नहीं खू तोहार लड़का मिस तनी के कहती है कि जाए दी जी दीदी जी खुश हो जाए मम्मी जी खुश हो जाए। अब बुढ़िया के तो ऐसा न अपनी बात में बहकाइब न आ कि रोज लाते लाते ओके धोवे आ कि 2 दिन में यहाँ से चल जाओ कि हम अपने देवर का दूसर बियाह क के आ घर में खूब बढ़िया मेहरारू लिया के राखी। चनी हो न तो बुढ़ियो खिसियाए लगी आ कि कहाँ गई। ओसे तो काम धंधा हो ना जब करब तब हम ही करब। आ चनी देखी बाहर चल रहे हैं तो मम्मी जी देखिए ना तो लगे ना हम लोग खिलाई के बहुत नहीं। बेटा बा बहुत दुखात रहता मैं से होने की बात का कैसे मैं सबके समझाए। बिया तो जी हाँ पे जाता कुछ होता नहीं कि कम हुआ जब ना तबे पेट वाला पूरा ठेला बेटा मैं तो बेहोशी हो जाती क्या करें अब हमारे से काम ना हुई लेने बैठे पेट दुखा दो हई देख आधा आंगन झाड़ के आधा बाकी रखल बे। जहाँ से आई बड़ी तो हमें चल जाती रे यहाँ से मुंह हमारा बकायल बड़ी करके हाय लेके दूसरा के लड़का मुंह दी दूसरा का लड़का फेंका लेके आयल बड़ी घर में तो करे खाती हैं छिछनर कहीं की लास्ट तो घर को पिघल ले बड़ू निमन तू तो इहे कहले रहतू कि हमर लड़का मिलल तोरा के पटावे खातिर अरे हमर लड़का तो के मिलल ले तू करे खातिर फंसा के भौजी हमें लड़का के जिंदगी बर्बाद कर दिया तू। इधर सरा के नहीं के मम्मी जी अरे कोई बात कैसे हम कह दे कि दूसरा के नहीं खे छछुन्नर कहीं की ई दो गरवा लेके आइल बिना हेरा मास का मेहरारू धक्का गर्दन हेरा दब देखी मर जी जानत रही तब हमारे गोड़ पर गिरबू कि ना तो जानत नहीं तू सड़िया भागी खींचत रे अब भागियो जरा मोर लगी जो जा कहले छुछुनर कहीं की धक्का दाब दे खत्म हो गया मुंह ए भगवान हम मर जाए हमरा के मौत दे दे हमने के जिए चांद भगवान जी ये दुख से बढ़िया कि हम मर जाए। कैसे मैं क्या बताई कि राज मम्मी जी और भाभी जी हमारे साथ क्या कर रहल बनी जा। बताव हो तना गर्मी होता ना कि दिन भर करत करत मन औजा जाता रे काम। अब बुढ़ियो महीने की कहत ना कि ओके डांटी बोली कि करो दिन रात हमारे जिम्मे जवन लिखल बा तमन लिखल बा आज बिया बिना नाम जात को आया के एक थरिया बैठ के खाती है और कुछ काम बा करी जिम्मे। अरे जाहो हमार बस चले ना तो के 2 दिन में एकदम लौरी से दाब के हो जा मुआ दे घर में। लेकिन का करी एगो अपनी सास से हम परेशान बानी। हाँ भल बड़ी और के ऊपर ही नहीं के एगो लड़का होता टे ये आदमी थोड़ा नहीं खेल लड़का फैका वाला एक ही आदमी के नावे लिखाइल बा कि कैसे कहल के खाते खाते मुंह के करते करते मुंह सब एगो लड़का का बहाना ले बड़ी लड़का हमर गोड़ हाथ इतना दुखाता दिन भर सुबह से काम करत तू चिंता मत कर ठीक ना हम तो अभी ओकर साजे से उबेर में देख ओकर काम तमाम हां अपन चिंता ना करी बैठल बैठल लागत कि और के ऊपर वही के एगो लइका हमर दू गो लइका भइबे ना कइनो सा अकेले घर संभारी हम आ एगो लइका का होके के बाटे वो पता ना के हमरी देवरे कहो आ कि दूसरा कहो हुए अब बैठल जाए दो तू चिंता मत कर देखो हम उपाय कर देले बानी ठीक ना। हमार तो मन करता ना मम्मी कि घरे में दाब के मुआ दे। अरे हम ऐसा लाते से मरनी ऐसा लाते से ना सही कहतनी तो अब देखिए वो ना मर गई हो यूही में
ओकरे पेटे में। ठीक कोई नहीं है जी। आ ओइ स्कूल से ढेर दिख गई तो धके काली दबा के मुआ देतनी। अब का जी मम्मी जी माने देवर जी के मार देतनी जानबूझ के। आ देवर जी के उहे एगो मेहरारू मिलल है लकड़ी लेखा कि जहे पड़त है तहे ढिमला जती है। सुगर लड़की ना मिलल है सब जाने नती ओइ के देख के लो भाई रहल त का करबी। हां तो ठीक है चल जो जो जा जा आगे आगे चलो सब पाछे पाछे चलत नहीं ना। हां डरी डरी तू पते पते चल ठीक बाटे आगे खाना खा ले उ तो पूछबे ना करी। अरे जो ना पूछी तो तू खो चल खा ले तब काम तमाम कल जा। खाए ना खिसियाई ना आउ जाई ना। हाँ अकेला ही कुल करते ई एगो लड़का के बहाना बाटे कि लड़का हमार होके के बता कैसे करी कैसे करबू। अब देखा तू कैसे करेलू तोरा से हम करवावत नहीं रुकी जा तू चिंता मत कर। तेरी माई मेरे फोन करे का करी माई तो फोनवा हमर ना उठाई लेकिन देखा तानी फोनवा उठावे लेकिन हम तो बड़ी गलती कैले ही बानी। अरे तो जाता पता ना उठाई कि माई ना वो हमरे से किसी आज तक कहीं के ना रह पाई। हेलो माई गोर लगता नहीं माई का ऐसे बात बोल माई हम ऐसे बात का हम जानो तानी गलती कैले बनी माई लेकिन तू हमरा से मुंह मत मोड़ा ना माई ऐसी बात कर माई हम जानो थे हम बहुत बड़ी गलती कर चुकल वाली बस एक बार तू हमरा से मिले आओ माई। आज हमरा बहुत पछतावा होते भाई कि हम तू लोग के बात ना बोलनी और लव मैरिज शादी करके दूसरे से घर में आ गई। बहुत याद रहा भाई हमके बुला ले भाई के बस बतियाओ तड़ी तू भाई गोल बनाओने गोल बाटे अंकिता बा घूमे उ का जानता हमरे गोल के अचानक पेट में दर्द उठल आए थे हो गए ठीक ना छटपटा के मर गई थी। छोड़ कुल देख वो खत्म हो गए बताओ दूसरा के जाते बेरे हम घर में हो पर एक मन जात न खिचखिची के घर पर लगा दो चार बाद में तू कर दे जी। चलियो बोल को तार मान भगवान जी कि जाने वाले मत आ हे भगवान जी माफी मांगते माफ करियो का करी जब मजबूर होके के मुंह नहीं जा। पता चल अब जल्दी रोटी हम बेसी खाई तो समझत का बाड़ो।